आज ना प्रोड्यूसर बोलय, ना डायरेक्टर बोलय, ना हीरो बोलय, जनता बोलही। बबा, जय राम। जय राम। अच्छा लगिस, सुंदर लगिस। राना, राना, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री आगे बढ़त हे। हाँ, आगे बढ़त सब फिल्म ले। 12 से 3 बजे के शो यहाँ पे हमन देख के निकले हन, डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन। फिल्म के कहानी, रिस्पॉन्स कइसे, ओमन ला जाके पूछथन। चलो, कइसे जी, लुकाए लुकाए जात हस? का लुकाए जाबे यार? बबा, एती आ, एती आ। तोला अगोरत रहे हों। पैसा छुटाइस? पैसा छुटाइस? हाँ, छुटाइस। छुटा गे ना? हाँ। ठीक। जी सर, बहुत बहुत स्वागत हे सर हमर चैनल में। बहुत बहुत धन्यवाद भाई, मोर सौभाग्य हे कि तोर चैनल में आत हूँ। कइसे हव? एकदम एकदम बढ़िया। और पिक्चर देखे बर आ रहे हैं। फिल्म के कहानी ह छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ाही कि पीछे लेके जाही? एक अलग यूनिक स्टोरी के साथ मैम आए हे, कॉलेज के स्टोरी दिखाए हे और मूवी देखहू ओकर बाद और ज़्यादा अच्छे से पता चलही कि कॉलेज में का का परेशानी होथे, का का चीज़ होथे और वही ला दिखाए के कोशिश करे गे हे। बाकी फिल्म तो जनता जनार्दन के ऊपर हे, कौन से पिक्चर ला पसंद करथे, कौन से नहीं करे। अब हमन तो कलाकार हन, तो हमर के कामे हे ये सब करना। और बाकी कलाकार मन बहुत अच्छा काम करे हे, मैं ढेर सारा शुभकामनाएं देता हूँ। नवा चेहरा हे सर। देखो, चेहरा कुछ नहीं होय, जो होथे फिल्म के कहानी होथे और कहानी ही मेन किरदार निभाथे, ये बोल सकथो। बाकी नवा चेहरा, पुराना चेहरा, ऐसे कोई बात नहीं हो। अगर कहानी में दम रही और जनता ला पसंद रही तो पिक्चर हिट हे। तो अभी फिलहाल भीड़ भाड़ चलत हे। चलव, अब एती बर मोर कैमरा हा एमन ला देख डारे हे जी। त मोर कैमरा में आप मन कैद हो गे हव जी। कइसे हव आप मन? बढ़िया हन, अच्छा हन। आप मन ला तो इंस्टाग्राम में देखते रहिथन। हाँ, बिल्कुल देखे करो, लाइक करे करो, कमेंट करे करो। और फॉलोअर्स बढ़ाओ, बढ़ाओ, आशीर्वाद देव। मन्नू भाई के, मन्नू भाई कथे। हाँ, बिल्कुल। मन्नू भाई उर्फ आदित्य महोबिया के माताश्री हे यहाँ और पूरा परिवार हे मेर। हमन सपोर्ट करे बर आए हन डार्लिंग प्यार झुकता नहीं वंस अगेन देखे बर। आप मन सभी आवव, प्यार देवव, आशीर्वाद देवव, बहुत एंजॉय करो। बहुत अच्छा मूवी हे, गाना बहुत अच्छा अच्छा हे, रील बनाओ, एकर क्लिप्स बना बना के शेयर करो, भारती मैम ला टैग करो और हम सब ला टैग करो। ये फिल्म में ऐसे कौन से सीन हे जो आप मन ला हमेशा याद रही? सब याद हे। हमर तो जब से देखत हे ना, नजर नहीं हटत हे, इतना मतलब अच्छा लगिस सब। हाँ। छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर ला कुछ बोलहू? मोर जो आदित्य महोबिया ला लिए हे तो ओखर लिए मैं बहुत बहुत ओला धन्यवाद देत हूँ। अउ आगे ओला मौका दे। आजकल तो सब कोई सोशल मीडिया में व्यस्त हे। अब वो ओखर बाद भी लोग आजकल देखे बर आथे। मूवी के इफेक्ट अलग होथे और सोशल मीडिया के इफेक्ट अलग होथे। तो मैं ये चीज़ दर्शक ला बिल्कुल बताना चाहूँ कि मूवी अपन जगह अलग एक रोल प्ले करथे और सोशल मीडिया अलग हे। सोशल मीडिया कुछ समय बर आप मन ला एंटरटेन करही, लेकिन मूवी आपके मन में और दिल में ऐसे छाप छोड़ के जाही, जेला आप मन जिंदगी भर याद रखहू। तो बिल्कुल मूवी ला आप मन सबके सब प्रोत्साहन देवव और आगे बढ़ावव हमर छत्तीसगढ़ ला। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। कइसे लगिस फिल्म? एक नंबर लगिस हे, बस शुरू ला थोड़ा सा मिस कर चुके रहे हाँ, काहे कि लेट हो गया आए म, तेकरे वजह से। बाकी पिक्चर तो अच्छा लगिस हे, एक नंबर। कइसे लगिस फिल्म? बहुत अच्छा लगिस। On average? बस आधा अधूरा देखे, पूरा देखे बाकी हे अभी। एक बार अउ आए लगही देखे बर। तो पूरा 3 घंटा में नहीं देख पाव पिक्चर ला? हाँ, तो लेट हमन लेट हो गए। लेट हो गए हो? अच्छा, रिटर्न आहू? हाँ, दोबारा आबो। धन्यवाद। धन्यवाद। भाई, राम और छोटे भाई, का लगथे, पैसा छुटाही? मैं पिक्चर देखे जाहूँ का? पैसा छुटाही, ये तो नहीं बोल सकूँ। अब सबके अलग अलग चॉइस है, कि सबके अलग अलग टेस्ट ऑफ म्यूजिक सबके डिफरेंट है। तो हाँ, तो वो सबके अलग अलग चॉइस है। कोई ऐसे सीन यार, जेला हमेशा याद करबे फिल्म में से? फिल्म में हंसी मजाक भी है, इमोशन सीन भी है। जैसे सीन में फादर और डॉटर के जो रिलेशन है ना, वो बहुत अच्छा है, मतलब अच्छे तरीके से दिखाया गया है। लेवल ऑफ एक्टिंग भी बढ़िया है और बॉन्डिंग भी बढ़िया ज़्यादा हो जाएगा। हाँ, ठीक है, ठीक है। आज मैं ह नहीं, पब्लिक बोलही। 12 से 3 बजे के शो में हमन पहुँचे रहेन। पब्लिक रिव्यू ला आप मन देखे हव। आज मैं ह नहीं, ना डायरेक्टर नहीं, ना प्रोड्यूसर नहीं, ना कोनो हीरोइन नहीं, ना कोई टीम के, जो फिल्म के टीम हे, कोई नहीं बोले हे। आज बोले हे जनता। हमर सामने मा, बीच मा मौजूद हे एक कलाकार जो छत्तीसगढ़ी छालीवुड फिल्म इंडस्ट्री में लगातार काम करत आत हे। अनुभव जानबो, 2 मिनट आप मन अपन दुहू। बहुत बहुत स्वागत हे सर। जय जोहार संगवारी हो। मैं तो सब ला चाहूँ कि जो भी छात्र छात्राएं हैं, जो बीएससी, बीए, बीकॉम या इंजीनियरिंग लेवल में पढ़त हे, पढ़ाई भी करत हे, जारी हवय, तेमन मैं चाहूँ कि एक बार कॉलेज के बारे में फिल्म ला बनाए गए हे, पारिवारिक हे, साफ सुथरा पिक्चर हे और मस्त बनाए गए हे। तो मैं चाहूँ कि छात्र छात्राओं मन से निवेदन है कि एक बार पिक्चर ला देखव और कोई भी स्टूडेंट के या कोई भी छात्र छात्रा के बारे में कोई आदमी नहीं जानत रहे, ओकर बैकग्राउंड में का है, ओकर आर्थिक स्थिति का है, कि मानसिक स्थिति का है, कि ओला कौन सा बीमारी है, सब ला कोई जान नहीं पावे। तो मैं चाहूँ कि कोई ला रैगिंग नहीं लेना चाहिए, हंसी मजाक नहीं करना चाहिए, जब तक ओकर बारे में नहीं जानता हो और कुछ न कुछ हादसा हो जाथे। तो मैं चाहत हूँ कि एक बार छात्र छात्रा मन से अनुरोध है कि अपन अपन पेपर ला देखो, एग्जाम ला भी देखो और पढ़ाई के तैयारी के साथ साथ में मतलब एक बार फिल्म ला देखो और कुछ न कुछ आप मन ला मतलब मिलही कि कुछ न कुछ मतलब चेंज करे बर मिलही कि हमन ला इसने कॉलेज लाइफ में नहीं करना चाहिए। और समय के साथ साथ मैं तो यही चाहूँ कि छात्र छात्राओं से मैं अनुरोध करिहूँ कि एक बार पिक्चर जरूर देखो। जी, बहुत बहुत धन्यवाद सर, हमर साथ जुड़े हो आप मन। कल मैं हा अपन ओपिनियन दूहूँ, अपन रिव्यू दूहूँ। आज तो जनता मन अपन रिव्यू ला दिस हे, सपोर्ट करो, इंतजार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।